जागे जागे सुतहू कहूँ आधा रात के, सरकार तुहर बैंड बजाए बर झन आ जाए। परसा खदान के बरी अदानी कंपनी 3 बजे राती इहाँ मशीन लगाए के चें चें बाजिस मशीन। हमन जागेन त भाई कइसे कहाँ से कहाँ आवाज करथे। संगवारी हो, जय जोहार, जय छत्तीसगढ़। आज बात करबो आदिवासी पीरा के, हसदेव अरण्य के, परसा कोयला खदान के, जेन राजस्थान अउ अडानी एमडीओ ला आवंटित हेवय। चुनाव के पहिली हमर सफेद पोश नेता भूपेश बघेल आखिर हसदेव अरण्य के बारे म का बोलय, आप मन स्क्रीन म देखव। विगत 10 बछर ले वन आदिवासी परसा कोयला खदान के विरोध संविधान के पांचवा अनुसूची, पेसा कानून 1996 अउ वन अधिकार मान्यता कानून 2006 के द्वारा मिले अधिकार के तहत करत हे। बीते बछर 2021 के अक्टूबर माह में सरगुजा के आदिवासी सरगुजा ले पैदल चल के रायपुर आइस अउ हसदेव अरण्य ल बचाए खातिर मुख्यमंत्री ल ज्ञापन दिस। केंद्रीय पर्यावरण मंत्रालय, राज्यपाल, मुख्यमंत्री ल कई बार आवेदन, निवेदन अउ पत्र लिख के हसदेव बचाए के बात कहिन। दिल्ली जाके राहुल गांधी से तक मिल के आइन अउ फर्जी ग्राम सभा के शिकायत के बाद भी परियोजना ला स्वीकृति मिल गे। कुल 2711 हेक्टेयर क्षेत्रफल के कोयला खनन परियोजना में 2388 हेक्टेयर क्षेत्रफल म कोयला खने बर 30 मई 2012 के माइनिंग लीज प्रदान करे गिस। परियोजना क्षेत्र म सरगुजा जिला के सात गांव आही, जेमा दू गांव पूर्ण रूप से विस्थापित होही, मतलब दू गांव ला उजाड़ दिए जाही। 1898 हेक्टेयर भूमि परियोजना क्षेत्र म आही, जेमा लगभग 2 लाख पेड़ कटही। 2 लाख। विशेषज्ञ अध्ययन बताथे कि ये परियोजना के गंभीर दुष्प्रभाव होही। मानव हाथी द्वंद्व विकराल होही। एकर वजह से अरण्य क्षेत्र ला खनन मुक्त रखे के सिफारिश करे हे। नेशनल ग्रीन ट्रिब्यूनल ह 24 मार्च 2014 के सुदीप श्रीवास्तव के याचिका म सुनवाई करत हुए केंद्रीय पर्यावरण मंत्रालय के स्वीकृति दे के जम्मो आधार ला खारिज करत हुए खनन परियोजना के वन स्वीकृति ही निरस्त कर दिस। अब सरकार के का मंशा हे कि आधा रात के पेड़ के कटाई बर आवत हे? आनंद राम कुसरो। आज परसा खदान के बरी अदानी कंपनी 3 बजे राती इहाँ मशीन लगाए के चें चें बाजिस मशीन। हमन जागेन त भाई कइसे कहाँ से कहाँ आवाज करथे। ओकर बाद में अउ संगता मन ल उठाएन, नेगा उठा दो गा। त उठेन, त देखत हन ए बाटे के त अंधाधुंध कटाई करत रहे। ओमे पुलिस लगे के अउ काटत रहे। हमन आएन, त हम कहेन, "भैया, अब हम नहीं काटे देन, कइसे तुमन करत हा?" त पुलिस प्रशासन रोकत हे कि नहीं, ये कटेगा। हम कहेन, "बिल्कुल नहीं कटने देंगे, जंगल हम कभी नहीं कटने देंगे।" इसे करके हमन बोलेन, त वो पाछू अपन मशीन उशीन सब गाड़ी में लादिन, ओकर बाद में ओमन भागिन। त हमन सब संगता महिला पुरुष आएन, सब झन देखिन, तब ओमन आके पहले तो ओमन टांग लड़ात रहिन कि नहीं, हमन काटेंगे करके। त हम कहेन, "भाई, बिल्कुल नहीं काटे देंगे।" तब वो लोग भागिन। आदिवासी सेना छत्तीसगढ़ लगातार फेसबुक, व्हाट्सएप के माध्यम से परसा कोयला खदान के विरोध ला जन आंदोलन बनाए के प्रयास करत हे। मैं पर्सनली परसा कोयला खदान के विरोध करथंव। आप का सोचथव, कमेंट बॉक्स म जरूर बताओ। जय जोहार, जय छत्तीसगढ़।